एक जने के सैया जी खेत पर से काम करके घरे आयल बड़े। मेहरारू बेचारी गरम गरम रोटी बना के ले गई बिया। राजा जी खिसियाई के थरिया फेंक देत बाड़े। मेहरारू बड़ा गजन में बिया और जाके अपना ननद से का कहतिया, ए भैया सैया खेतवा से खट के हो घरे अइले, भूख लागल रहे भोजन हो करे अइले। सैया खेतवा से खट के हो घरे अइले, भूख लागल रहे भोजन हो करे अइले। प्यार से परोसे गईनी गरम गरम रोटी तरकारिया रे ननदी। प्यार से परोसे गईनी गरम गरम रोटी तरकारिया रे ननदी। चटनी करनवा सजनवा देवे लगले गौरिया रे ननदी। चटनी करनवा सजनवा देवे लगले गौरिया रे ननदी। के परैले खनवो न खैले, पातर बलमुआ जाने कहाँ गईले। का बताई बड़ा गजन में बानी। रूस के परैले खनवो न खैले, पातर बलमुआ जाने कहाँ गईले। गईले लुधियाना की परैले झरिया रे ननदी। गईले लुधियाना की परैले झरिया रे ननदी। चटनी करनवा सजनवा देवे लगले गौरिया रे ननदी। चटनी करनवा सजनवा देवे लगले गौरिया रे ननदी। लागे नानी मन हो बाउर बाटे मन हो, पिया नीरज बिना छछनता मन हो। का बताई परेशानी बढ़ गई ए ननदो। लागे नानी मन हो बाउर बाटे मन हो, पिया नीरज बिना छछनता मन हो। नियराज रहते पिया संजय के मनई तेरी ननदी। नियराज रहते पिया संजय के मनई तेरी ननदी। चटनी करनवा सजनवा देवे लगले गौरिया रे ननदी। चटनी करनवा सजनवा देवे लगले गौरिया रे ननदी। आई रे माई।